জয় বড় ঠাকুর, জয় শনি মহারাজ। আজকের ভিডিওতে আপনারা শুনবেন শনিদেবের অত্যন্ত শক্তিশালী মন্ত্র। যারা জীবনে নানা ধরনের সমস্যা যেমন গ্রহদোষ, শনির বক্রদৃষ্টি, আর্থিক সমস্যা, রোগ ব্যাধি বা মানসিক অশান্তিতে ভুগছেন, তাদের জন্য এই মন্ত্রটি অত্যন্ত উপকারী বলে শাস্ত্রে বলা হয়েছে। শনিদেবকে বলা হয় ন্যায়ের দেবতা, যিনি মানুষের কর্ম অনুযায়ী ফল প্রদান করেন। যখন জন্মকুণ্ডলিতে শনির অশুভ প্রভাব থাকে, তখন জীবনে নানা বাধা, কষ্ট, অর্থের সমস্যা এবং রোগ ব্যাধি দেখা দিতে পারে। কিন্তু ভক্তির সাথে শনিদেবের মন্ত্র জপ করলে শনির কৃপা লাভ করা যায় এবং জীবনে ধীরে ধীরে শান্তি ও সমৃদ্ধি আসে বলে বিশ্বাস করা হয়। ভিডিওতে একটি লাইক দিয়ে শনি মহারাজের প্রতি জয় বড় ঠাকুর লিখে আপনার ভক্তি অবশ্যই জানাবেন। এবার আসুন মন্ত্রটি আমরা শ্রবণ করি। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বম নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন
चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन चयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं
त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहम् छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम्